दादू मां रिपोर्टर आफ़्ताब अहमद गोर जी रिपोर्ट मूजिबि सिंध जी बहादुर नियाणी ऐं मेण में छह साल अॻु टे घर भातियुनि जे क़तलु केस जी, के जी पैरवी कंदड़ु उमिरबाब चांडियो दादू प्रेस क्लब पहुची वई पंहिंजे लिखियलु किताब आज़ान इनकलाब जी महूरतु तक़रीब मुनक़िद कई दादू प्रेस क्लब जे सदर साबिर अली भंड उमेर बाब चांडियो जे किताब जी मुहूरत तक़रीब में महिमान ख़ासि तौरु शिरकत करे किताब जी मुहूरत कई उन मौक़े साबिर अली भंड चयो त उमिरबाब चांडियो जे टिनि गरभातियुनि जो कतलु केस दादू जी मॉडल क्रिमिनल ट्रायल कोर्ट में हली रहियो आहे दादू प्रेस क्लब जे साफ़ियुनि हिन टीणे क़तल केस जी हर ॿुधणीअ खे सहाफ़ती ज़िम्मेवारियुनि सां रिपोर्ट कयो आहे हुन चयो मॉडल क्रिमिनल ट्रायल कोर्ट दादू में हिन केस जी ॿुधणी थींदी आहे त हितां जा साफ़ सहाफ़ती फ़र्ज़ु सम्झी हिन केस जी रिपोर्टिंग चैनलनि ऐं में कंदा आहिनि अक्सर चैनलनि ते हिन केस जी ब्रेकिंग पिणु दादू मां थींदी आहे असां दादू प्रेस क्लब जा सत अधी उमेर बबाब चांडियो जा थोराए त आहियूं जंहिं पंहिंजो लिखियलु किताब आज़ान इनकलाब पढ़ण लाइ साफ़नि खे ॾिनो किताब जी मोहरत दौरान साफ़िन पारां पुछियल मुख़्तलिफ़ सुवालनि जे जवाब में उमेर अबाब चांडियो चयो त मूंखे अदालतुनि ते यकीन आहे त मूंसां इंसाफ़ु थी थींदो उन मौक़े ते ट्रीणे क़तल केस जो फ़रियादी परवेज़ चांडियो मौजूदु हो